शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। हल्ला हो गेलो छौड़ी सहारा बाजार में सबका के बाटा हही छौड़ी 2000 में। हल्ला हो गेलो छौड़ी सहारा बाजार में सबका के बाटा हही छौड़ी 2000 में। कैसे रुकलो महीना वाला डेट छौड़ी के हही आहिरा के बेटावा से सेट छौड़ी गे कि तोरा रखे के मनवा हालौ जबला भरवा गे छौड़ी लगाई के कभरवा गे छौड़ी। माई बाबू के इज्जत माटी में मिलैनी गे, माटी में मिलैनी छौड़ी, माटी में मिलैनी गे। एक अहिरा के बेटावा से गाल मिसावैनी गे, गाल मिसावैनी छौड़ी, गाल मिसावैनी गे। धीरे धीरे फूलल जाहो पेट छौड़ी गे के बेटावा से सेट छौड़ी गे। छमकी छमकी छौड़ी जाही तू आहरवा कैसे बढ़ल जाहौ दुनो तोरया नारावा गे छौड़ी होतौला फड़वा किए गे छौड़ी पढ़े के करके बहनवा डलैनी जो रनावा गे छौड़ी। किए गे छौड़ी पढ़े के करके बहनवा डलैनी जो रनावा गे छौड़ी, जो रनावा गे छौड़ी। रीत से दीवाना तोरा के ते समझल कौले जाके गाया बाजार में तोरा सुटकी नहीं लगाओगे छौड़ी ले जाके गाया बाजार में तोरा सुटकी नहीं लगाओगे छौड़ी। किए गे छौड़ी पढ़े के करके बहनवा डलैनी जो रनावा गे छौड़ी। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।